नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ख़ैबर में ख़बर ॾींदा हलूं त क़ौमी शाहराह ते लतीफ़ जे पांधीड़नि सां हादसो। 8 सालनि जो नींगर फोत, एक ॼणो शदीद ज़ख़्मी। हैदराबाद खडा कॉलोनी कच्ची आबादी जो रवासी सोलंकी बिरादरी जा माण्हू कोरे कार में सवार थी हैदराबाद खां भिटशा दरगाह ते वञी रहिया हुआ त खेबरानी थाणे जे हद ख़ासकेली वाटर भरिसां कार जो टायर बस्ट थियण जे नतीजे में कार कल्टी थी पई, जंहिंजे नतीजे में 7 साला मासूम ॿारड़ी माजिदा सोलंकी धी अलाडिनो सोलंकी मौके ते फोत थी वई है। साजिद सोलंकी ज़ख़्मी थी पियो। खेबरानी पुलिस बर वक्त पहुची फोती ज़ख़्मी खे मटियारी तालका अस्पताल पहुचायो, जितां फर्स्ट एड बाद ज़ख़्मी खे तशवीशनाक हालत में हैदराबाद रेफर कयो वियो। ज़रूरी कार्रवाईनि बाद लाश वारसनि हवाले कयो वियो, जेको लाश घर खणाए विया। नंढड़ी मासूम जो लाश घर में पहुंचण ते घर में रोज राड़ो मची वियो है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।